चांदी रास तंहिं इश्क खे शाबास जंहिं मोहबती में। अॼु असांजे हिन अंगण ते लतीफ़ जे धरतीअ ते सचल जे धरतीअ ते हिकु अहिड़ा गुलदस्ता हिकु अहिड़ा मोतीअ जा दाणा गॾु थिया आहिनि जेके सोचीनि था, जेके लोचीनि था पंहिंजे धरतीअ लाइ, पंहिंजे वतन लाइ, पंहिंजे माण्हुनि जे लाइ त कीअं उन्हनि जे सुख, शांति, अमुन ऐं भाईचारे जे लाइ को पेशकदमी कजे। उन करे सभिनी बिरादरियुनि जा जेके अॼु दोस्त आया आहिनि, ऐं हाजी अब्दुर्रज़ाक़ मेमण जे तरफ़ां उन्हनि सभिनी खे वेलकम थो चवां। तव्हां सभिनी मां इहा उमेदु आहे त तव्हां जेको दर्द, जेका मोहबत, जेको प्यारु हिन धरतीअ सां ऐं धरतीअ जे माण्हुनि लाइ रखो था, अॼु असीं उन्हनि खे समेटण जे लाइ, अॼु असीं उन्हनि जे इलाज लाइ, अॼु असीं उन्हनि खे को हल कढण जे लाइ, जीअं लतीफ़ सरकार चयो आहे त ॾोर ज ॾीओ हथु करे ॾोर मां ॾिया धार, कौड़े लख हज़ार हिन ऊंदहि अदा कया। हिते जेको सो उन सॼे सिलसिले में अॼु असां वटि साईं जन गॾु थिया आहिनि ऐं बुनियादी तौर ते सिंध मेमण इत्तेहाद तरफ़ां हिकिड़ी पेशकदमी कई वई हुई। हाजी अब्दुर्रज़ाक़ साहिबु 10 मार्च ते हिते हिकिड़ी फलाही इस्पताल जो बुनियादु रखियो हो, जंहिंमें हाजी साहिब जी कोशिशि हुई त जेके बि बिरादरियुनि जा दोस्त आहिनि, जेके बि सॼण आहिनि, जेके बि साथी आहिनि, जेके सिंध जी ऐं सिंध जे माण्हुनि जी भलाई चाहिनि था, उन्हनि खे गॾु कयूं। जो असीं अकेला विहंदासीं त ज़ाहिर हर को पंहिंजे हिसाब सां जो सफ़र कंदो, हर को पंहिंजे हिसाब सां कमु थो करे, पर जेको असीं गॾिबासीं हिकिड़े तस्बीह जे दाणे वांगुरु थींदासीं त उन जो रोल, उन जी अहमियत, उन जी अफ़ादत वधीक थींदी। ऐं उन कन्वेंशन में मुख़्तलिफ़ दोस्तनि खे मदो कयो वियो हो, जंहिंमें सराई साहिबु हो, ॿिया हुया, कोसा हुया, काफ़ी दोस्त हुया, साईं अली हसन तगड़ साहिबु हुयो, ॿिया बि हुया। उन में असां इहा कोशिशि कई त हाणे सभिनी दोस्तनि खे गॾियूं ऐं सभिनी खे मुतहिद कयूं त जीअं सिंध जा जेके इशूज़ आहिनि उहे को बि हिकिड़ो माण्हू, को बि हिकिड़ो फ़र्दु हल नथो करे सघे। तमामु मसाइला घणा आहिनि ऐं जॾहिं मसाइला घणा थी वञनि त पोइ उन लाइ सोच वीचार ऐं ताक़त जी ज़रूरत हूंदी आहे। उन करे असां सभिनी उन घण घुरनि खे, जीअं लतीफ़ चयो आहे त वाको हॾमल आहे कर सॾनि मथे सॾड़ा, मन तुंहिंजी काए सगर में सार थी। असांजो कमु हो मैसेज ॾियणु, पैगाम ॾियणु त तव्हीं गॾु थियो ऐं गॾु थी, जीअं कंहिं चयो आहे त सिक मंझारा सॾु कयुमि कूंदर क़ौम जा, अची विरहायो गूंदर सिंधूअ गॾु, हड़ई आहियूं हॾु गॾिजूं त गस थी। हीअ बिरादरियूं त असांजो सुञाणप आहिनि, पर असुलु सुञाणप असांजी धरती आहे, असांजो वतन आहे, जंहिंजे दाणे काणे ते असीं जीऊं था, जंहिंजे दाणे काणे ते असां सॼो हिन समाज में साह खणूं था। उन करे उनखे बचाइण जे लाइ असां ही मुख़्तलिफ़ तौर तरीक़ा ज़रिया आहिनि त इनखे अॻिते खणी अचूं। इन करे असां पहिरें स्टेप में सराई साहिबु ऐं हाजी साहिबु असां हिकिड़ो 10 पॉइंटुनि ते मुआइदो कयो हो। उहे 10 पॉइंटूं कुझु दोस्तनि खे काफ़िनि खे ॾिनलूं आहिनि। त उन में हुयो त क़बाइली तकरार आहे, सिहत आहे, तइलीम आहे, बचड़नि जी जेको कारोकारीअ जो मसइलो आहे, ॿिया इलाही मसइला आहिनि जेके सिंध जो इंफ्रास्ट्रक्चर आहे, पाणी आहे, नाणो आहे। पोइ ईअं असां अॻिते सफ़र कयो ऐं असां कोशिशि कई त जीअं ॿियनि दोस्तनि खे बि गॾु खणूं त जीअं ही जेके बर्निंग इशूज़ आहिनि उन्हनि खे असीं कीअं हल कयूं। पोइ साईं तीवणे साहिब ॾे वियासीं ऐं ॿियनि दोस्तनि ॾे वियासीं, अली हसन साहिब ॾे वियासीं, मल्हा साहिबनि खे बि रिक्वेस्ट कईसीं। ईअं असांजो हीउ सफ़रु वधंदो वियो ऐं अॼु मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे त हीउ सरबराही इजलास, उन पेशकदमी, उन विख, उन क़दम जो हीउ पहिरियों क़दम आहे जो असां सभिनी उन सान्यहवंदनि खे ऐं सिंध जे सॼणनि खे गॾु कयो आहे त असां सभु गॾिजी पंहिंजे बिरादरीअ सां गॾु पंहिंजे धरती, पंहिंजे वतन जे लाइ सोच वीचार करियूं। छो त असांजो वजूद हिन धरतीअ सां आहे। जॾहिं तव्हांजी धरती न रहंदी, तव्हां हिते जो वजूद न रहंदो त बाक़ी तनज़ीमूं कहिड़े कम जूं। इन करे असांजी सोच हुई त जेके असांजा बर्निंग इशूज़ आहिनि
जिन में सिंध में दरिया ते सिंध जो दाइमी ऐं फितरी हक़ हुअण जे बावजूदि छा आहे त सिंध जेको सिंधू दरिया आहे उन ते अंग्रेज़नि जे दौर खां वठी सिंधूअ जे पाणीअ ते धाड़े जूं कोशिशूं थींदियूं आहियूं आहिनि। सिंधू तास मुआहिदो जॾहिं थियो हो त उन में असांजो सिंधी नुमाइंदो कोन हो। उन खां पोइ जेके अकाड़ आया आहिनि उहे उन्हनि में सिंध जो पाणी कटिबो वञे। चश्मा जलन नैर कैनाल हुजे, तौसा कैनाल हुजे या पंजनंद हुजे, त इहे सभु गैर क़ानूनी, छो त असांजे आलमनि फतवा जारी कई हुई त सिंधू दरिया ते हक़ सिंध जे माण्हुनि जो आहे, इन ते को बि डैम न ठहणु खपे। ऐं दुनिया में फितरी डैम जेके अॼु डैम ठहिया आहिनि उहे ढहनि पिया, छो त उन सां नुक़सानु थो थिए, इलाही शयूं ख़राब थियूं थियनि। हींअर जेको ताज़ो दयामीर डैम जो ऐलान कयो वियो आहे, ऐं ताज़ो ओॾे ई वियोसि जेको आहे बॉर्डर चाइना ते ऐं इन साइड ते दयामीर जो इलाइक़ो तमामु वॾो इलाइक़ो आहे। जेकॾहिं उते ही डैम ठहे थो त सखर खां पाणीअ जो फुड़ो कोन ईंदो। अॻई सिंधू जेको समुंड आहे, छो त असीं जॾहिं ठटे वियासीं त समुंड जूं वीरूं जेके आहिनि कई लखे एकड़ जेके आहिनि खाई आयूं आहिनि, ॻाढ़े जी देहूं चट करे आयूं आहिनि। इहो पाणी चढ़ंदो थो अचे, जंहिंजे करे असांजो वजूद ख़तरे में आहे त सिंध खे समुंड खाई वेंदो जेकॾहिं ही नेचुरल दरिया बंदि थियो त। ॿियो त हिन दरिया जे पाणीअ घटि थियण जे करे जेको पीअण जो पाणी आहे उहो खारो थी वेंदो। ज़मीनूं असांजूं सभु, छो त असांजा ज़रई मुआशिरो आहे, असांजो ज़मीनूं तबाह बर्बादु थी वेंदियूं। उन करे हिन सिंधूअ जे पाणीअ जे हवाले सां असां पंहिंजो आवाज़ु उथारियूं ऐं सिंध जो माण्हू आबादगार आहे, उन जो वसाइल, उन जो जियापो, छो त हिन धरतीअ ते नालो जेको आहे उहो बि हिन सिंधू दरिया तरफ़ आहे। उन करे इन पॉइंट खे असां सम्झो त दोस्तनि जे आॾो रखूं त हीअ पॉइंट जेका आहे उहा सिंध जे वजूद ऐं सिंध सां आहे। नंबर ॿियो, करप्शन मुल्क खे ओॾो ई वांगुरु खाई वियो आहे। हर इदारे में करप्शन आहे, हर इदारे में माना उन जूं बजटूं रुगो ज़ाहिर कयूं थियूं वञनि, कागज़नि में खाधो थो वञे। उन करे उन ते असांजी कोशिशि हूंदी त असीं अपील कयूं को मुनसिफ़ाना अहिड़ा कमीशन क़ाइमु कई वञे, मेरिट ते माण्हू रखिया वञनि। उन खां पोइ टियों नंबर आहे तइलीम, छो त दुनिया में जंहिं बि मुल्क तरक़ी कई आहे, जंहिं बि क़ौम तरक़ी कई आहे, उहा तरक़ी तइलीम जे मैदान में कई आहे। इटलीअ जे क़ौम परस्त गैरीबाल्डीअ चयो हो त जेकॾहिं मुंहिंजो मुल्क वियो त वरी पवंदो, पर शल मुंहिंजी मूंखां ॿोली न वञे। त असांजी ॿोली, असांजी तइलीम खे तबाह करण लाइ कोशिशूं कई पियूं वञनि। हेसी ताईं असां वटि 3% 4% बजट रखी थी वञे, जॾहिं त दुनिया में 25%, दुनिया में अलाए केतिरी बजटूं रखियूं थियूं वञनि तइलीम ते। त माण्हुनि जी तइलीम सुधारियो, माण्हुनि खे हथ जा हुनर सेखारियो, टेक्निकल ॾियो। इन खे बि असांजो इतिहाद फोकस करे। चोथों आहे सिहत। इंसान जी जेका सिहत आहे उहा तमामु अहम आहे। हिते असां वटि अॼु ॾींहं ताईं सिहत ते 0.5% बजट रखी थी वञे, जॾहिं त दुनिया में 50%, 25%, 10% रखी थी वञे। हाणे उन सां हालत इहा आहे जो सॼी सिंध में जॾहिं हलूं था इस्पतालनि में त दवाऊं कोन्हनि, किथे उते का शइ कान्हे, का मशीनूं कोन्हनि। सॼी सूरत हाल इहा आहे जो माना इंतिहाई करब वारी सूरत हाल आहे। हाणे उन खे हल करण जे लाइ ज़ाहिरी आहे इहे इस्पतालूं, इन्हनि में असांजा बचा था वञनि, असांजा माण्हू था वञनि, असां इन में इलाज लाइ था वञूं। त उन खे हल करण जे लाइ असांजे हिन अलाइंस खे एक्टिव थियणु खपे। ॿियो आहे पीअण जो पाणी। सिंध जो जेको पाणी आहे उहो 85% ख़राबु आहे, बाक़ी थोरो सही आहे, जॾहिं त ॿियनि सूबनि जो पाणी उहो इलाही सही आहे। उन करे हीउ जेको हेठियूं जर जो पाणी आहे उन ते असांजो हक़ु आहे। ॿियो, सिंध में जेका मज़हबी जेका इंतिहा पसंदी वधंदी पई वञे, उन करे असां
सदाई रवादार रहिया आहियूं, मज़हब जा पोइला रंग रहिया आहियूं। असां मोहब्बत ऐं प्यार जो पैगाम ॾिनो आहे। असांजी जेका धरती आहे सूफ़ियुनि जी धरती आहे, मोहब्बत जी धरती आहे, त असां अहिड़ो माहौल पैदा करियूं जो असां सभिनी खे मोहब्बत ऐं प्यार वारे भाईचारे सां गॾिजी खणी हलूं, जीअं केरु कंहिंसां नफ़रत न करे सघे। उन करे असांखे मज़हबी रवादारीअ खे वधाइण जे लाइ एक्टिव रोल प्ले करणो पवंदो। ॿियो आहे सिंध जी वहदत। सिंध जी वहदत असां लाइ ईअं मुक़दस आहे जीअं असां पंहिंजी माउ। कॾहिं बि को माण्हू कोन चाहींदो त आउं पंहिंजे माउ खे विरहायां, छो त सिंध जो वजूद असांजो वजूद आहे। जॾहिं सिंध जो वजूद न रहंदो त असांजो वजूद न रहंदो। इन करे उन ते का कंप्रोमाइज़, उन ते का सौदेबाज़ी असीं नथा करे सघूं। असीं पंहिंजी धरतीअ खे पंहिंजी माउ था सम्झूं, पंहिंजी जीजल था सम्झूं, उन जे दाणे खाणे ते असीं जियूं था ऐं उन लाइ जियूं था। अव्हांखे मिसाल ॾींदो हलां त जॾहिं हेमू कालाणीअ सखर में रेल किराई हुई अंग्रेज़नि जी, त उन दौर में हुनखे जॾहिं ॿधी आया ऐं हुन जे खे माउ खे वठी आया त बाबा तूं पंहिंजे पुट खे चओ नाला ॿियनि जा ॿुधाए त असीं हिन खे छॾे ॾियूं, न त असीं हिन खे फाही ॾींदासीं। हूअ रुली दाऊं कई त बाबा मूं तोखे हिन लाइ कोन ॾियणो, तूं फाही खाई ऐं तूं हिननि खे ॿुधाए नाला। जी अम्मा तो मूंखे 12 महीना पेट में सांॼो। ऐं जॾहिं ॿियनि जा नाला खणंदुसि त सवे माउनि जा सिर नंगा थींदा, सवे माउनि जूं दिलियूं दुखंदियूं। ऐं आउं उन माउ लाइ थो विढ़ां जंहिंखे तोखे बि उन जे पेट में वञिणो आहे, मूंखे बि उन जे पेट में वञिणो आहे। उन जे दाणे काणे मां असांजे धरतीअ जा सभु माण्हू जीअनि था। उन करे हू फाहीअ ते चढ़ी वियो, पर पंहिंजी जेका आहे आण कान मञई ऐं 16 साल जो गबरू थो चवनि जे दुनिया में कुझु कोन थियो। उन करे असांखे अहिड़ा किरदार अदा करिणो आहे जो असीं पंहिंजे धरती माउ खे बचायूं। असां वटि लतीफ़ साईं जा किरदार, लतीफ़ साईं जो किरदारु ससुई आहे। ससुई हिकिड़ी औरत हुई ऐं ससुई जे मज़ार ते भाऊ मंसूर सां गॾु वियो हुया। एॾो अणांगो पंधु आहे, जेको पब जपल आहे उन जा जेके अखा आहिनि उहे ॾाढा ॾुखिया आहिनि, पर ससुईअ 7 ॾींहंनि में उते पहुची आहे ऐं इहो पंधु कयो अथसि। न पाणी आहे न ॿी का हुनखे शइ आहे। त ससुईअ खे लतीफ़ उन करे ॻायो आहे जो ससुई जदोजहद जी अलामत आहे। लतीफ़ साईं चए थो उठ वेरी ओठार वेरी, वेरी थियल में ॾेर, चोथूं वेरी वाह थियो जे लटिया पुन्हो पेर, छहों वेरी सिज थियो जंहिं उल्ही कई अवेर, सतूं वेरी छपर थियो जे फिरी न कया भेर, वाहेरे जी वेर ऐं छुली न छॾिया छपे। जॾहिं सिज लहण जी मेल हूंदी आहे त माण्हू हर को पंहिंजे घर ॾांहुं वेंदो आहे, पर ससुई पंहिंजी जदोजहद पंहिंजे अज़म सां वरी बि पंहिंजो सफ़र जारी रखियो। हिकिड़ी कमज़ोर औरत जेकॾहिं एॾो सफ़र जारी रखी सघे थी, छा असीं मर्द आहियूं? छा असां हिन धरतीअ जो दाणो कोन खाधो आहे त असीं इश्क में, माण्हूअ जे इश्क में, औरत जे इश्क में माण्हू पंहिंजी कुर्बानी ॾेई छॾींदो आहे? छा असीं पंहिंजी धरती माउ जे लाइ पंहिंजी जान नथा ॾेई सघूं, उनखे हासिलु करणु नथा ॾेई सघूं? असां वटि मोरडे मीरबर जो मिसाल हो। मोरडो मीरबर कमज़ोर हो, उनखे कमज़ोर खे घर छॾे वेंदा हुआ त हीउ बाबा बीमार पए ऐं कम जो कोन्हे, पर मोरडे मीरबर सिंध जी तारीख़ नए सिर लिखी। मांगर मच्छ सां मुक़ाबिलो कई ऐं मांगर मच्छ खे ॿाहिरि कढी काबू करे हुनखे करण कोटनि में खणी आयो। अॼु जा मांगर मच्छ, लतीफ़ चयो त मिड़िया मच्छ हज़ार भाङा थींदी सुहिणी, उन करे उहे मिड़ी विया आहिनि। हाणे उन्हनि सभिनी खे अकुल सां, ॾहाप सां, टेक्निक सां, छो त हीअ जंग सॼी अकुल जी आहे, उन में असीं हीअ जेके बिरादरियूं आहियूं, बिरादरियुनि जो वॾो रोल आहे। हर बिरादरी, छो त असां वटि उहे माण्हू असां ते हुकुमरानी कनि था जिन जा 2 घर आहिनि, जिन जा 3 घर आहिनि। बिरादरियूं ईअं दर बदर ऐं ख्वार आहिनि। छो? उहो इन करे जो असां सही नमूने सां प्लानिंग हिकमत अमली कनि। इन करे असांखे उन तरफ़ वञिणो पवंदो। ॿियो, सिंध में कबीलाई झेड़ा। सिंध में असां वटि एॾो माहौल थी वियो आहे कबीलाई झेड़ा जो इलाइक़े जा इलाइक़ा वीरान पिया आहिनि। माण्हुनि जूं तइलीम, माण्हुनि जो रोज़गार, माण्हुनि जा बच्चा तबाह लॻा पिया आहिनि। उन लाइ असांखे हिन सॼे अलायंस खे रोल प्ले करणो पवंदो। उन्हनि माण्हुनि जा झेड़ा ख़तमु करणा पवंदा, उन्हनि ॾे 100 दफ़ा हलणो पवंदो त जीअं सिंध जा माण्हू अमुन ऐं शांती ऐं मोहबत सां रही सघनि। उन करे इहो एॾो क़दम आहे जो सॼी सिंध नो गो एरिया लॻी पई आहे। उनखे ख़तमु करण लाइ इत्तेहाद खे गुज़ारिश आहे। त
तइलीमी इदारनि में नियाणियुनि सां हेरासमेंट, तइलीमी इदारनि में उहे पोइ उस्तादनि जे रूप में हुजनि, शागिर्दनि जे रूप में हुजनि, बघड़ जो किरदारु अदा था कनि। उन करे असांखे जेको ग़लति अमल कंदो, केरु बि कंदो, भले असांजो भाउ हुजे पर असांजो निधणु खपे त जीअं असांजो मुआशिरो सही नमूने सां तरक़ी करे सघे, असांजे नियाणियुनि जी हेरासमेंट न थी। इन लाइ बि असांखे हिकमत अमली ठाहिणी पवंदी। ॿियो, लोकल गवर्नमेंट, ही असांजो अलायंस सियासी अलायंस न आहे, ही सोशल ऐं समाजी जेके मसइला आहिनि उन्हनि ते हिकिड़ो मोबिलाइज़ेशन कंदासीं, हिक ॿिए सां वेझड़ाप कंदासीं त जीअं असीं पंहिंजे माण्हुनि जे लाइ आवाज़ु उथारे सघूं, हुननि जो भरझड़ो थी सघूं। पर उन में जेकॾहिं जिते जिते को दोस्त एडजस्टमेंट करे सघनि था लोकल गवर्नमेंट में, त उहो उन्हनि जी मर्ज़ी आहे, पाबंदी न आहे। त इन्हनि शयुनि खे असांखे जेको नज़र में रखी अॻिते वधिणो आहे। ऐं ॿियो आहे तंज़ीम जी जोड़जक। असां जॾहिं शुरू में मिलियासीं त असां चयो त हाणे अहिड़ो स्ट्रक्चर ठाहियूं जो ज़ाहिर आहे कंहिंजे दोस्त वञनि त कहिड़ी हैसियत में वञनि। उन करे जॾहिं असां पाकिस्तान नेशनल अलायंस जो बुनियादु विधो त असां हाजी साहब खे चेयरमैन कयो ऐं सिराई साहब खे सदर कयोसीं त बस तव्हां वञो त कंहिंखे दावत ॾियो त भला छा हैसियत में त ॾियो न। उन करे असां सॼो उन्हनि ॾांहुं वियासीं। असीं चाहियूं था त मुंहिंजे ज़हन में ॿ तजवीज़ूं हुयूं त असां इदारो ठाहियूं सुप्रीम काउंसिल, जंहिंमें सभिनी जी इक्वल बराबरि हैसियत हुजे ऐं उहो इदारो माना सुपीरियर हुजे, फ़ैसिला उहो इदारो कंदो। बाक़ी जेके असीं उहिदेदार नॉमिनेट आहिनि उन्हनि खे उन इदारे जे फ़ैसिलनि जो पाबंद कयूं त वक़्त ई वञी हाणे मोबिलाइज़ेशन कयो, पोइ चेयरमैन हुजे, सदर हुजे, जनरल सेक्रेटरी हुजे, फिनांस सेक्रेटरी। त इन हवाले सां मूंखे ॿ ज़हन में इदारे जा नाला हुया, हिकिड़ो सुप्रीम काउंसिल, ॿियो गवर्निंग बोर्ड। जंहिं बि दोस्त जंहिं ते बि मुतफ़िक़ थियनि था, जंहिं ते सजेशन थिए थी, असां छो त जमहूरी माण्हू आहियूं, चाहींदासीं त सॼो सफ़र मुहबत सां, प्यार सां ऐं जदोजहद सां हले, त हिन खे उन वे में हलायूं त जीअं असीं हिन इताद खे सही नमूने सां जेको माण्हू असांजो अहसास महरूमीअ जो शिकार आहे, जेको इंतिहाई कसम परसीअ जी हालत में आहे ऐं हुनजी जेका माली हालत आहे उहा इंतिहा अची वई आहे। तव्हां ॾिसो हींअर बोर्डूं जेके आयूं आहिनि, बरसातूं आयूं आहिनि, इन में हीअ जेके डिवीज़न आहिनि, लार्ड डिवीज़न, उहे सभु तबाह थी वियूं आहिनि। उन करे असांखे इन्हनि लाइ हिकमत अमली ठाहिणी पवंदी त असीं पंहिंजे माण्हुनि जा भरझला कीअं थियूं, पंहिंजे माण्हुनि जी मदद कीअं कयूं। उन करे ही जेके चंद गुज़ारिशूं हुयूं त उन में हिकिड़ो त इहो सुप्रीम काउंसिल जो इदारो ठाहिजे, ॿियो गवर्नेंस बोर्ड ठाहिजे। मन तव्हां सभिनी दोस्तनि जा हिकिड़ी तजवीज़ आहे, इन ते जंहिं बि दोस्त, ज़ाहिर सभु दोस्त ॻाल्हाईंदा पंहिंजी पंहिंजी राय ॾियनि, ऐं पोइ जेके कुझु उहिदा आहिनि त नॉमिनेट कजनि, सुभाणे उहे माण्हू मीटिंग्स कनि, छो त सुप्रीम काउंसिल जेका फ़ैसिला कंदी उनखे पब्लिक में लाहींदो केरु, ईंदो केरु। ऐं इन खां अलावा मुंहिंजी हिकिड़ी तजवीज़ हुई त अॼु ही अलायंस इहो फ़ैसिलो करे त ही जेके 10 नुक़्ता आहिनि उन खां अॻु में असीं हैदराबाद जे अंदरि हिकिड़ी कॉन्फ्रेंस करायूं सिंध जे इशूज़ ते, मसइले ते। उन में दानिश्वर थिया ऐं जेके मेजर सहाफ़ी आहिनि उहे उन गॾिजी हिकिड़ी राय ठाहियूं त असांखे कीअं, छो त राइटरनि खे गॾु खणण सां इहो थींदो त हू तव्हांजे लाइ कालम बि लिखंदा, तव्हांजे इशूज़ खे आइडेंटिफाई बि कंदा, तव्हांजे हक़ में हिकिड़ो माहौल बि ठाहींदा। त सुभाणे उते असीं कॉन्फ्रेंस खां पोइ असांजी कोशिशि हुजे त हर ज़िले में ही जेके 10 पॉइंटूं आहिनि, जिन बि पॉइंटुनि ते जेके बि दोस्त सभु मुतफ़िक़ थियूं था, त हर ज़िले में असीं हिकिड़ो मूवमेंट करियूं, उन्हनि इशूज़ ते माण्हुनि खे जेके आहिनि उन्हनि खे अवेयर करियूं त बाबा ही जेके बर्निंग इशू आहिनि, ही जेके इशू हलनि पिया, उन्हनि ते असां गॾिजी का मूवमेंट कयूं त उन्हनि माण्हुनि लाइ, उन लाइ असां सॼी सिंध जे जेके कुझु ज़िला जेके आहिनि उन में जीअं मुख़्तलिफ़ बिरादरियुनि जा दोस्त वेठा आहिनि, तंज़ीम जा दोस्त वेठा आहिनि, त जंहिं दोस्त खे उते वेही विराए त हिन ज़िले में हीअ दोस्त प्रोग्राम कंदो, हिन में हीअ कंदो, ईअं असां कंदा कंदा वरी हैदराबाद में, आख़िर में कराचीअ में असां हिकिड़ो प्रोटेस्ट कयूं पंहिंजे हक़नि जे लाइ, पंहिंजे लाइ, त असीं हिन पंहिंजे माण्हुनि जो हिकिड़ो आवाज़ बणिजूं, पंहिंजे माण्हुनि जो वॉइस बणिजूं, पंहिंजे माण्हुनि जो भरझड़ो बणिजूं, पंहिंजे माण्हुनि खे असां हिकिड़ो आथत ॾियूं त तव्हीं अकेला न आहियो। असीं अॻु में हिकिड़ी बिरादरी हूंदी, हाणे सभु जॾहिं बिरादरियूं आहिनि, अञा ॿियूं अहिड़ियूं जेके बिरादरियूं, पढ़ियल लिखियल बिरादरियूं ऐं हिते अवाम जी ख़िदमत करण थियूं चाहिनि, उन्हनि खे सभिनी खे गॾु करे असां हिकिड़े ब्रेक थ्रू ॾांहुं वञूं ऐं सिंध जे माण्हुनि जे भलाई, सिंध जे माण्हुनि जे चङाई ऐं सिंधी माण्हुनि खे जे मुंहं ते मुड़कूं मोटाया आणण जे लाइ ऐं हिननि शयुनि खे अॻिते वधायूं। सो इहे चंद गुज़ारिशूं हुयूं जेके मूं करियूं।
वेह मुंद बंबोर में करको वाको वस लीलन जो लतीफ़ चए डूंगर ॾिनी दस पेर पुनूअ जो पस सरबर अली ससु